अरंडी के तेल के ओवरडोज से मौत हो सकेला। त्वचा, चेहरा, बाल अवूरी अलग अलग मेडिकल समस्या खाती अरंडी के तेल के अद्भुत फायदा के बारे में सबके मालूम बा, लेकिन का रवा अरंडी के तेल के दुष्प्रभाव के बारे में जानत बानी? चाहे अरंडी के तेल के ओवरडोज लेवे पका हुई। हमनी के अरंडी के तेल के अधिक मात्रा में होखे वाला विभिन्न दुष्प्रभाव के बारे में चर्चा करे जा रहल बानी जा। पहला, यदि आप अरंडी के तेल के ओवरडोज लेवेनी जवन की लगभग 60 से 90 ml अरंडी के तेल होखेला, त पेट में ऐंठन, मतली, उल्टी अवूरी दस्त हो सकता। दूसरा, अरंडी के तेल लगावे से कुछ लोग में त्वचा के एलर्जी जैसे दाना चाहे त्वचा में जलन भी हो सकता। संग ही कुछ लोग में दस्त चाहे मल त्याग बढ़ला के चलते पानी के कमी हो सकता। खास तौर पर जब रौवा गर्भवती होखी त अरंडी के तेल ना लेवे के चाही, काहे कि एकरा से गर्भाशय सिकुड़ल अवूरी समय से पहले बच्चा पैदा हो सकता। अरंडी के तेल के अवूरी दुष्प्रभाव में शामिल बा छाती में दर्द, चक्कर आवे, बेहोश होखल, गला में जकड़न अवूरी सांस लेवे में तकलीफ।